जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े वाला प्रणाम हे और छोटे भाई बहन मन ला बहुत सारा प्यार। तो का मोर तरफ से खुश है यार। नहीं, मतलब अचानक आज ब्लॉग करत हस, तब मैं देखूं कुछ यूनिक चीज होवत ना। मन लगिस त करत हन। तो संगवारी हो, आज जोर करबो हमन वैभव के मुंडन। मुंडन नहीं, मतलब कि टकलू करबो। मुंडन तो हो गया बेचारा के, आज टकलू करबो, काबर कि वैभव के जो बाल है ना, वो एकदम बड़े बड़े हो गए। ए रे। अरे। अंते बाल धर दिया था तूने तो। ए, अरे का वैभव, ए, टीवी का बाल आ गया। वैभव भी हंसत हे। एकर बाल ह देखो कितना बड़े बड़े हो गए। तो गर्मी काल बेचारा के घमुरी उमुरी ऐसे खुजलाथे गर्मी की वजह से। ओकर कारण वैभव ला एकर पापा, हमन ना, का बोलथे? नाव जगह ऐसा तो नहीं करन, का बोलथे, कि करन 10 प्रकार के ना, नहीं, करन नहीं, देखो, करन तो नहीं दे नहीं दे, नहीं दे। 10 प्रकार के ना बाल मन ना सफेद सफेद दाढ़ी मन लगा, वही में छोलते होता है। बेटा, अभी ले सफेद बाल, बाल आ गई। लेकिन मैं आज तक ना, मैं है ना, अब का करूँ, बाल कटिंग कराना है, सब करवाता हूँ, लेकिन दाढ़ी कभी नहीं बनवा। एक मोर दाढ़ी अभी तक डर है ना, मैं जल्दी डोकरा हो जाऊंगी। नहीं, सफेद सफेद हो जाता ना बाल। वहाँ साफ सफाई थोड़ी रखना, पैसा कमा से मतलब 10 रुपया, 1 रुपया के प्लेट ला लगा दे, 2 रुपया के प्लेट लगा दे, सब छुरी वही रही। साफ सफाई कुछ करना नहीं। अच्छा, आप करते हो? एक आध सैलून, बड़े वाले सैलून में चल जाबे ना, तो थोड़ा बहुत साफ तो भाई, हाई फाई, जब हाई फाई सब लोग करना चाहिए ना भाई, पैसा तो वही लेना है। भैया जी, देखो। ये बहुत कैसे लड़का। तो जा ना लाबे जा। ए जी, जा ना लाबे। हाँ। ट्रिमर। यूं करना है। हाँ, तो ना। जा ना, जल्दी जा ना। अंदर में करबो। भाभी, ये मैं करबो ना, नहीं करना। क्या होता है? ये हमारा स्टूडियो चालू। ये हमारा स्टूडियो चालू। यहाँ हम शूट कर रहे हैं पिक्चर। तो जिसका टकला होना है वो तो क्या कर रहा है? और ए बाबा, चप्पल फेंक, चप्पल फेंक बेटा, वो आपके साइज का नहीं है, वो पापा का है बेटा। ये पापा का है। मग्गा म पानी ना जी, मग्गा म पानी तबे तो। काबर मग्गा म पानी डाल? अरे तो इसे सूखा सूखा रोपबे जी। ताजी। सब रोग खा जाता है। आज मौसम बहुत अच्छा है। ऐसे का? ए ला, इधर आ। हाँ, वाला बॉडी नहीं करा थी। इधर आ वैभव। संगवारी हो, देखो, मिट्टी नहीं रहिस हे घर में, त ओ जगह ना मिट्टी ला के रखे हूँ, ताकि कुछ पेड़ पौधा लगाहूँ इसे करके। ए जगह भी थोड़ा से, ए जगह भी डाले हूँ, ताकि ये सब पटिंग हो गए, त मिट्टी नहीं है अंदर में। और का बोलथे वो दे, ऐसने सब पटा पटा गे, त एको कन मिट्टी नहीं है घर मन में, तो वही बस ला लाहूँ, बहुत दूर से लाहूँ मिट्टी ला, मात्र पौधा लगाए के लिए। कैसे बाबू? हाँ, मेरी बेटी सब सच बोलती है ना लाडो। गुद, गुद, गुद। आओ बाबू, राधे राधे बोलो। राधे राधे, राधे राधे बच्चा। क्या, क्या? चल ना, कहाँ चल देते जी? या। नाऊ वाला आ गया, नाऊ वाला आ गया, गंजा बना दिया वैभव को। मत, बंद कर दे, बंद कर दे, बंद कर दे ना। चुपचाप कर, कर। ये तो कैसे दिखत हस लल्ला? कुछ नहीं बेटा, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं है, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। ए पापा बड़ा है, डेंजर है, कहा था ये बाबू। ए, फंस गए, फंस गए। फंस गए? आते में खत्म ना बेटा। एक नंबर दिखत हे, बहुत गजनी वाला हो गया तो। ए लल्ला, बाबू, इधर देख तो। कैसे दिख रहे हैं बाबू? तो राधा बाल किधर गया? मेरे सोना के इधर का बाल किधर गया रे? पापा उड़ा दिए बेटी। एकदम एक, ए तो दादा बाल असन दिखत हे वो। बाबा, दादा के बाल है, तब के लिए हम नहीं है, धने डाने तो इसने दिखत हे वो, अपन दादा से दिखत हे। हाँ, बाबा टकलू होगा। कैसे होगे जी? हैं? आज घर में मजा लो बन। ये ना, ये ना। चलो। बिगड़ गई इसका? ला। मेरा बेचारा हो रहा भैया। हाँ, वही लगा, वही लगा। राधे राधे, राधे राधे, जब चले आएंगे बिहारी, राधे राधे, राधे राधे, जब चले आएंगे बिहारी। राधा रानी मिसरी मिठास है बिहारी, राधा रानी मिसरी। ऊपर ऊपर पहली उड़ा, पहली नहीं खाती। राधा रानी मिसरी मिठास है बिहारी। राधे राधे, राधे राधे, राधे राधे, जब चले आएंगे बिहारी, राधा रानी। कौन है जल्दी नाम बतावे, चूड़ी ल धर के मारे बढ़िया जावे। ये वैभव कैसे दिखले? दुकान देखना एक बार। संगवारी हो, वैभव बैटूला टकला के प्रोसेस अभी आधा ही हो हे। अभी सिर्फ ट्रिमर चला हूँ, देखो अपन बाल कैसे टमरत हे। कहाँ है बेटा बाल? मोर बाल कहाँ चले गए करके सोचत हे। बाल कैसे कर करके छूते भी बाल में छूटा छुआ थे। कहाँ है बेटा बाल? अब मैं दुकान देखत देखत दोनों काम करहूँ संगवारी हो। घर में दुकान रहे के यही तो फायदा है। ये देख ना, देख ना, देख। सब काम एक साथ हो जाता है। ये कैसे छुआ बार बार टकला रहे, देखो, ये दे। गया बेटा, बाल गायब, चूहा ले गया। ओ। हाँ, ऐसे करते हैं। कौन ले गया? ये पापा, पापा ले गया। चूहा, चूहा ले गया, चूहा। पापा आपका बाल उड़ा दिए बेटी। तो संगवारी हो, वैभव बेटू हमर फाइनली टकलू हो चुके। देखो चांद जैसे मुखड़ा हो गया हमर बेटा के टकलू। कैसे? हाँ, कैसे लग रहा है बेटा अब आपको? एकदम मस्त। कौन टकलू किया वैभव? ठंडा ठंडा कूल कूल। वो बताओ, अच्छा लग रहा है? अच्छा लग रहा है? नहीं समझ पाएगा भाषा। कभी कभी तो तहूँ नहीं समझ पास। वाह, मैं समझ जाता हूँ। हाँ हाँ, मजा आ गया। मैं 1 साल के बाद समझ जाऊँ पूरा। तो 1 साल के बाद तो मैं समझ जाऊँ। अच्छा बोला था। 1 साल के बाद सब समझ जाए। वैभव, दिखा बेटा, कैसे दिख रहा है? ऐसे कर तो दिखा ना, दिखा ना, दिखा ना, दिखा ना। ओए, इधर देख ना, लाडो। ए बेटी, ए मन ना खड़े होथे ते कई ठन डब्बा मन फोड़ फोड़ डाले हे। कैसे? ये खिलौना हो गया सर। और लास्ट नहीं खेले। संगवारी के लिए कितना सारा भी खिलौना लेते, लेकिन इस मतलब खेलते दुकान के अब सामान। बर्तन ला खेलही। दो सामान खेलते, बर्तन या ये दुकान के सामान। और देख ना, वो कैसे जमावत हे। रख दे बेटा, चलो जमा के रखो उसको। वैभव, जमा के रख। वैभव, अभी तो किसी का नहीं सुनता कहीं। वो देखो, देख, खड़े हो, ये देख। ए, टूट जाही रे। टूट जाही बेटा, टूट जाही, मत कर, मत कर। हट! गंदा है वो। नीचे उतर, नीचे उतर। चल यार, कुर्सी तक ल गिरा के रखे लइका ह। सोफा मन ला भी पूरा हे कर डरे, मता देही। हाँ, गुलेल पकड़त देख। तो संगवारी हो, अभी मोला फिर से पोछा पानी करना है डबल, काबर कि वैभव बेटू के मुंडन करे हन, मतलब कि ओला टकलू करे हन, तो पूरा घर भर बालेच बाल हो गए हे, तो एकर वजह से मोला फिर से रिटर्न काम करे बर लगा टकलू की वजह से। कैसे? और ये देखो, एकर पापा हा रंग रंग के खिलौना ला के रखे, ये दे, ये सब खिलौना मन ले एको कन नहीं खेले। कैसे? ये डमरू बजा दे बेटा, ये दे लल्ला, शंकर जी का डमरू बाजे। कैसे? रीना का लल्ला नाचे। पकड़ना, इसे पकड़ना। अच्छा, बजा, बजा बेटा, बजा। ये मेरा छोटा सा बाबू बजा दिया। आहा, आहा। और डांस कैसे करते बाबू? डांस कर दो लाला, डांस करना अच्छे से कर, अच्छे से करो, अच्छे से। डांस करे बोला था ना, पीछू पीछू भाग के आवत हे। फिर खड़ा हो गया तू।